सुंदर। भगवान शिव जी ल कहे लगे पार्वती, कथे, भोलेनाथ, मोला अमर बना देते। कथे, त तोला भर अमर बनाहूं वो, इहां सांप हे, बइला हे, बघवा हे, अब ये मन सुंदर ही त तो गए, सृष्टि के रचना बिगड़ जाही। त चल न प्रभु, कृपा कर दे। सांप ल हेरिस अउ भिंभोरा म डार दिस, बिछी रहय तेला डारा म फेंक दिस, अउ चल दिस आगू आगू शिव जी, अउ पाछू पाछू पार्वती। हिमालय के ऊंची चोटी म उरे उरे से जात हवय, हे नी? बड़े जान विशाल बरगद के रुख रहय। हाँ, नंदी खड़े होगे ठनन ठिनिन, चल बइठ महाराज, कथे, हाँ, गेट आउट, कोई जरूरत नहीं। उहां कथा सुनबे, अमर होबे, अउ जेला पाबे तेला हुमेलबे रे। कइसे? अभी दुई दुआ जाबो हमन। आगू आगू शिव जी, पाछू पाछू पार्वती। अब विशाल बरगद के रुख मेर गिस ना, त शिव जी बइठ गे उही करा। त डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत हे भोला मगन होई गे। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत हे भोला मगन होई गे। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत हे भोला मगन होई गे। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत हे भोला मगन होई गे। नाचत भोला मगन होई गे, नाचत भोला मगन होई गे। नाचत भोला मगन होई गे, नाचत भोला मगन होई गे। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत भोला मगन होई गे। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत भोला मगन होई गे। शिव जी डमरू त्रिशूल धर के जात हे, वइसे से त आगू म पार्वती बइठिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सामने में देखव कथा, ओला सुनाना हे ना, त सामने वाला, सुनने वाला सामने में बइठे। श्रोता वक्ता ज्ञान निधि अउ कथा राम के गुण। जब तक बोलइया के मुंह नइ देखबे ना, कथा समझ नइ आय। अही तब तो आगू पीछू अइसे बइठन भई, हमन तुंहर दर्शन करथन, तुमन हमन ला देखथव। कइसे? तब वो कथा समझ आही, बोलइया के मुंह देखबे त, हे नी? अउ हमला सुनना हे कबे त हमन सबो झन एती मुंह करन का, समझबे? सब तिड़ी बिड़ी हो जाही ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पार्वती ल कथे आगू म बइठ अउ ध्यान लगा कथा सुनना हे, अमर कथा। कथे हव प्रभु, मोला अमर बनना हे, कृपा कर दे। शिव जी आंखी मूंद के कथा बोले लग गे गा। त अउ जइसे आंखी मूंदत रहय त चिरई मन कलोर करत रहय। बर के रुख हे, पिकरी खात, त गा, बर पीपर कस मोला छइहां बना देते राम, बर पीपर कस मोला छइहां बना देते राम, कोनो बइठ के मोर छांव मा जुड़ा लेते राम। बर पीपर कस मोला छइहां बना देते राम, बर पीपर कस मोला छइहां बना देते राम, कोनो बइठ के मोर छांव मा जुड़ा लेते राम। कोनो बइठ के मोर छांव मा जुड़ा लेते राम। कोनो बइठ के मोर छांव मा जुड़ा लेते राम। कोनो बइठ के मोर छांव मा जुड़ा लेते राम। कोनो बइठ के मोर छांव मा जुड़ा लेते राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में चेतना देशमुख और माखन देशमुख के ओर से भगवान के चरण कमल में 101 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी देखिन ते चिरई मन कलोर करत रहय, पार्वती रहा ये चिरई मन ल खेदन दे के। त जइसे डमरू निकालिस अउ डमरू बजइस ना, त जतका चिरई रहय ते मन सब भागे लग गे। मिट्ठू एक ठन अंडा पारे रहय, मिट्ठू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोता, अउ तोता अंडा पारे हे त दू ठन पीला फोरे हे, अउ एक ठन अंडा घोलहा हो गे रहय, घोलहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ घोला गे रहय अंडा ते वो खराब हो गे। अब ओमे थोरे सृजन हो सकथे भई। अपन पीला मन ल धरिस अउ मिट्ठू उड़ा गे, खोर्रा म घोलहा अंडा परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एती शिव जी कथा शुरू कर दिस गा। श्री राम राम रघुनंदन राम राम, श्री राम राम भरताजज राम राम, श्री राम राम रन करकस राम राम, श्री राम राम शरणम भव राम राम। पार्वती, मनु अउ शतरूपा रही ते मन भगवान के आराधना करही, अउ उही ला पुत्र रूप में राम जी ल पाही ओमन। अयोध्यापुरी में ओकर अवतार हो। हव स्वामी, हव नाथ, अइसे कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव स्वामी, हव नाथ कहाथे, कथा बोलत हे शिव जी आंखी मूंद के। हव, कलयुग के दू झन दूत हे, एक झन के नाम ओंघासी अउ एक झन के नाम जम्हासी। वो पक्का दुश्मन हे कथा के। जाव तो रे, बड़ भारी वहा कथा सुनत हे कही। पार्वती नी छोड़ी, झपा गे गा पार्वती ऊपर। शिव जी आंखी मूंद के कथा बोलत हे, पार्वती कहत, "हव स्वामी।" अइसे जम्हाइस गा। हव, जम्हासी आथे तहन ओकर बाद ओंघासी बइठे। हव, ओंघासी बइठी तहन हो गे तो। "हव स्वामी, हव नाथ" कहत कहत नींद पर गे पार्वती के। अब ये कथा बोलत हे शिव जी ह। हव, पार्वती धर्म की स्थापना करे बर शिव जी का, हव, राम जी का अवतार हो। कहाँ के स्वामी, वो तो नींद पर गे। ता आंखी मूंद के घलो कथा बोले के नहीं होय। शंकर जी धोखा खा गे, हमर का ठिकाना। ओकरे सेती मैं बंदना ज्ञान मूंदथों तहन उघार देथों, बइठे तेकर कोई ठिकाना नहीं। ता एक झन मोरे असन कथा वाला बलाइन गा एक ठन गांव। ओ चमाचम आदमी तुमन बइठे हो तइसने, जनता ल देख के खुश हो गे बिचारा। आंखी ल मूंद के कथा बोलत, "हरिचंद राजा तारामती रानी" कहिके रोवत हे। आधा बीच में आंखी ल उघार के देखथे, ते सब चल दे रहा। एक झन डोकरी बइठे रहा, एक झन। ता वो कथा वाला कथे, "डोकरी दाई, ते बड़ा भक्तिन अस, मैं कथा शुरू करेंव, गांव भर के रहिन, अब आंखी ल उघार के बइठों, ते एके झन बइठे हा, ते बड़ा भक्तिन अस।" ए गा कथा वाला किहिस हो, ते बने कही किहिस होही, "काय दाई?" "हाँ, मैं तोर कथा वथा सुने बर नी बइठे हों।" त मैं तोला भक्तिन कथों, सब झन गिस ते तहू चल देते। ते कार बइठे हस? मैं तोर कथा वथा सुने बर नी बइठे हों। त कार बइठे हस? ते बइठे ते चद्दर ह मोरे। कतका जुवान ते उठते थन धर के जातेन कहि बइठे। त दूसरा कारण से नी बइठना हे भाई, बइठना हे त केवल अपन बर बइठो। परोसी बर घलोक मत बइठो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता काय? हाँ, बंद कर, अभी मैसेज वैसेज नहीं करना है। हाँ, अभी स्विच ऑफ कर दे। कथा सुने ला आए ला, तेला जाना तो ही घर के मन नहीं गा। हाँ, इधर ला देख दादा, हैं? काबर ते देखबे सबो झन। हाँ, उनकर मन के गड़बड़ हो जात हे, है नी? एक ठन ला अइसे लगाबे, तहन दूसरा देखथे, काय? वो भटकाए तो एक कनी तोर मन भटक गे, त कथा समझ नहीं आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये चीज हे। अउ वो उलट बतात हंव का, ओंघासी अउ जमहासी, ये कथा भटकाए। हाँ, अभी देखबे न, एक कनी होन देता हंव, फेर चौंर चढ़ाए शुरू हो जाय। एक पतरी रैनी भैनी के रहाया मोला सुतन दे कही। ये कलयुग के दूत हे दू झन, ओंघासी अउ जमहासी। कथा में बिल्कुल जय से कहत रबे ना, त वो भागथे, "बाबा, एकर में पावर हे," कही। अउ कहीं च नहीं कहे, तिही ल डांटथे वो। त प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के नींद पर गे, शिव जी कथा बोलत हे, राम के स्थापना, धर्म के स्थापना करे बर अवतार होही पार्वती। पार्वती के नींद पर गे, अउ कथा बोलत हे त वो खोर्रा म रहय अंडा, अउ अंडा म का होगे दादा? घोलहा अंडा में जीव जी पर गे। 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 अंडा ला फोड़ के निकल गे। अंडा ला फोड़ के निकल गे। रामे कथा सुन लागे, सुन लागे। जय हो। घोलहा अंडा में जीव जी पर गे। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो घोलहा अंडा रहय, खराब हो गे रहय, तेमे में जीव पर गे। कइसे? कुकरी अंडा पारे रथे, अउ अंडा पार रही, अउ सब पिला फोड़ जथे, एक ठन घोला जथे, खराब हो गे, तेमे जीव निकल सकथे? निकलथे? त ओला कइसे करथे? फेंकथे? फेंक देथो? हाँ, चीला बना देथे। कई झन मन उसने, हम सुने हन तला खात हन। धान लुए ल जात रही, "अरे का साग हे फलाना?" "का नइ चिन्हे रहिस बहिनी, दू ठन घोला रही, तेला तावा म डार देहूं खा।" अब तोरे दुख ही, वो महतारी बर काम नइ आय, ते तोर काम ही, उही ला खा खा के बीमरहा होथे आदमी। त ओमे अइसे लिक्विड पाए जाथे कथे, अंडा म अतका चिपकना पना रथे, ते कोई मशीन नइ बना सके कहे ना हे। विज्ञान सर्च करे हे, हाँ, वो कुकरी अंडा के बारे में। ओमे अइसे केमिकल पाए जाथे, त अतका चिकना रथे, अउ अंडा खाही ना, हाँ, त वो पोटा म चटक गे, त वो सरिच जही ओकर। सही बता, हैं? बड़े-बड़े सब अमीर आदमी मन ह प्लास्टिक के पोटा लगाथे, तेकर कारण का हे? अंडा खाथे दोकहा। उहाँ जाके चटक गे, अउ चटक गे त इहाँ कोन धोही, कते बरस लगाबे भीतरी में? कइसे? न कहीं नहीं, वो चटक गे त ओला खराब कर देथे वो। अउ खराब करी तहन अंते तंते फेंकत, खात हते। त ऑपरेशन करना पड़ेगा। हाँ, आओ, अब पोटा सर गे हे, ओकर काट अउ प्लास्टिक के पोटा लगा। हे नी, ठंडा माटी आथे प्लास्टिक अइसे। अड़ही नहीं गा, नहीं तो चपक जाथे, तब वो बीमारी फेर ऑपरेशन करवा। तीन घाव ऑपरेशन होही, तहन ओकर ददा नहीं बाँचे, मरही वो। अब अंडा के बीमारी हो, देखा, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये चीज हे रे भाई, त माता बर बेकार हो गे, ते में राम कथा से देखा, शिव जी कथा बोलिस ना, त घोलहा अंडा म जीव पर गे, अउ अंडा ल फोर के मिट्ठू पीला निकल गे दे। काली वाला मिट्ठू अलग हे, आज के अलग हे। ये कथा वाला हे, हे नी? निकल गे गा अंडा ल फोर के। अउ अंडा ल फोर के निकलिस त तरी ल देखिस, तरी ल देखथे त शिव जी बइठे, हे भगवान, ये जगत पिता हे, कथा बोलत हे। अब माता दाई के नींद पर गे हे, त हुंकारू मैं दे देथंव, बने तो सोचिस का? कइसे? त शिव जी बोलथे गा, "विप्र धेनु सुर संत हित, अउ लीन मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपार।" साधु ब्राह्मण विप्र सबके रक्षा करे बर अवतार ली भगवान ह पार्वती। अइसे कहत पार्वती के तो सोवा पर गे, त ये का कहत हे? "हव दादा," अइसे किहिसे। ये स्वामी थोरे कही, ये थोरे पार्वती हो। "हव दादा," फेर बोले तब "हव दादा," फेर शिव जी कथा कहथे, "हव दादा," शंकर जी कथे, "हाँ, ये दादा का होइया, कोन ए दादा?" पार्वती स्वामी कही, भगवान कही, शंकर जी कही, अब ये ददा कहत ते कोन ए? हाँ, दार में काला बरी मसाला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बट ले आँखी ल उघार के देखथे, पार्वती के नींद पर गे हे, घुसिया गे शिव जी ह। "ए पार्वती," "अई, हमर नींद पर गे रहिस दई।" उ दिन के गोठ हे, ये अई शब्द। पार्वती झझक, "अई, हमर नींद पर गे रहिस दई," कथे, उही ला कथे, माता मन घलो, "काली गे रहे या कथा सुने?" "अई, हम तो खेत चल दे रहेन दई।" अई कथे तहन दई कथे, पोगरी गोठ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त, हे नी? अई मोर नींद पर गे रहिस, तोर सेती दूसरा जीव अमर होगे, ते अमर बने बर आहे त दूसरा जीव अमर होगे तोर सेती। राह पता लगान दे कोन ए तेला, हुंकारू मत देबे। हाँ, धर्म की स्थापना करे बर भगवान के अवतार हो, साधु संत के रक्षा करे बर। अइसे किहिस त एकर तो आदत रहे बिचारा के, "हव दादा," अइसे किहिस, बस इच रुख में हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इच रुख में हे, अइसे किहिस हे। हाँ, अउ शिव जी पिनाक त्रिशूल आज्ञा दे लग गे। अरे पिनाक त्रिशूला, पिनाक त्रिशूल, अउ तूरा चले जाना, तूरा चले आना। तुरत जाकर, जय हो। तुरत जाकर प्राण हर लाना, प्राण हर लाना। तुरत जाकर, तुरत जाकर प्राण हर लाना, प्राण हर लाना। जब मोला भाई तुलसी के ये बात हे सुंदर। पिनाक त्रिशूल कहे लगे, "जा वो हव ददा कहत तेकर प्राण ल हर के लानबे।" पिनाक त्रिशूल कहे लगे, "अरे शिव जी के आज्ञा हे, तोला मारे बिना छोड़ंव नहीं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मिट्ठू सोचे लगे, "हे भगवान, मैं कोई पाप नहीं करे हंव, भगवान के कथा म सहमति दे दे हंव, हुंकारू भर दे हंव, शिव जी मोला मारे बर त्रिशूल भेज दिस, त महाकाल जेला मारही तेला कोन बचही?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते मिट्ठू उड़त उड़त भगवान के आराधना करे लगे, "प्रभु, राखे राम ते लेगे कोन, अउ लेगे राम ते राखे कोन? जेला राम ह मार दूं कही ना, हाँ, तेला कोनो बचाए नहीं, अउ जेला बचा दिही तेला कोनो मारे नहीं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब ये मिट्ठू उड़ते उड़ते भगवान के आराधना करे लगे। ता रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले। अब ला ताली बजाना हे दाई हो, काबर? हमरो पीछू काल ह दौड़त, कब मरबो तेकर कोई ठिकाना नहीं। ता काल ला सब झन हमन जेब में धरे हन गा। कतका जुवार ओ निकलही अउ मारही तेकर कोई ठिकाना नहीं। ता हम सुने हन भाई, ओकर बेटा कथे अपन ददा ल, हाँ, वो दे गा, तोर काल आथे कही। मोबाइल फोन आथे ता उसने कथे नहीं, वो दे गा, तोर काल आथे कही। ता ददा के मरना खोजस हस रे अजरहा। हर गांव के बात हे रे भाई। हाँ, वो दे गा, तोर काल आगे कथे। अउ काल आ जाही त तोला बने लागही, तोर जी जुड़ाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल शब्द के अब्बड़ गा, हे नी? कहाँ का बोलना हे, ओकरो ज्ञान नहीं हे, न पुत्र का हे अउ पिता का हे, तेकर मर्यादा खतम हो जात। बहुत सुनाई कथा कहानी, मगर किसी ने बात न मानी। ये सुनत ले बने लागथे, अउ इहाँ जाबे तहन माया फेर झपा जाथे। प्रेम से बोल, मैं बतात रहेंव का, वो बाम्हन वाला कथा, पढ़ीना मछरी रांधे रिहिसे, हे नी, ओकर घर वाली ओ कथा में बोलथे, ब्राह्मण ला नहीं खाना चाहिए अउ किसी को जीव हत्या नहीं करना चाहिए। वो बमनीन टूंग ले उठिस अउ गिस, अउ पढ़ीना मछरी रांधे तहाँ तेल कढ़ाई सुद्धा फेंक दिस गा। अब बाम्हन गिस घर में, "दे वो भात" कथे, त भाजी साग ला दिस, "वो कहाँ हे?" कथे, "वाह, ते हस कहे हस कथा में नहीं खाना चाहिए कहे, त हम कढ़ाई सुद्धा फेंक देन।" अरे वो दूसरा बर हे रे पगली, हमर बर थोरे हे कहाथे। पर उपदेश कुशल बहुत देरी, तोरे में ठिकाना नहीं हे त बोलबे त दूसरा काला धरही। कथा में समझ नहीं आए अउ कथा में प्रभाव नहीं परे, तेकर कारण उही हरे। कम रामायण होथे गा, लेकिन वो रामायण बोलइया छपियइया अजरहा। इहाँ ले उतरही तहन भट्ठी में टेकही। कतको रामायण मंडली देखत हन, कतको बोलबम वाला मन ला देखत हन। अतका दुख लागथे, हिंदूच मन भ्रष्ट हन जी। हमर बेइज्जती होथे, भोरहा मत रबे। हमन अब्बड़ अकन हन कई झन कबे, हव हिंदू, हिंदू, मंदवा। ता तो दूसरा सपना देखत हे, हम राज करबो कहिके। अउ होथे भाई, अउ करत। अभी का चलत हमर हिंदू के ले बता, कहीं चीज तोर होथे? मंदिर चल तो पास करवा के बता, कतका ते भाजपा अउ कांग्रेस अस। मंदिर बर चल न बनवा के बता, चल राम मंदिर हम पास करेंगे, ऐसे कहीं कोई नेता कहाय, ओकर बबा नहीं सके, ओकर बर फंडे नहीं हे कथे, त काबर फंड हे? भट्ठी बनाए बर। जय श्री राम, भट्ठी बंद करेंगे, अउ चार ठन अउ खुल गे। कोनो सरकार बइठे भाई, मैं एक बात नहीं करत हूँ, देखा, हे नी? त हमन आजकल हमी मन बेचा गे हन, त हम का शासन करबो, तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे भाई, त शोषण भर होथे अउ दूसरा मन आगे बढ़त हे, हमन भटकत हन, अउ जतका भी धर्म परिवर्तन में जात हे नी, त हिंदूच मन जात हे। काबर हमन ला कोई चीज के सुरक्षा च नहीं हे। हे नी? ओमन ला हर चीज के दे, धर्म परिवर्तन होथे तेला नौकरी देथे, खेत देथे, बोर देथे, घर मकान देथे, हर महीना तनखा दे देथे, त जीवन ला तो ओकर सुधारत हे त नहीं बदलही। क्यों धर्म परिवर्तन कर? ते दे ना, चल, ते दे ओला पोस ओला। दूसरा पोसत हे दादा, हमर में सामर्थ्य नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केवल बोल भर देथन, अउ ए धार कहीं कुछ भुला गे, माइक भर में बोल देथन, ओ पार भुला गे, त कते हे तोर बात ल मानही तेला बता। कइसे? कारण ये हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौ हत्या बंद हो, अउ देखबे त रोज हत्या होत हे गौ। कइसे? वो बूचड़खाना त अलग हे, चल न ते अभी बालोद ले हमर घर के जात ले चल, चार पांच ठन गाय ल ट्रक वाला नी मारे होही कबे ते। रोज गौ हत्या होथे रोड में। काबर रोड में हे गौ माता ह? हमर इष्ट देवी हे त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमी मन कमजोर हन। हाँ, ढील दे, जा रे। खेद रे। सरी हाँकथे इकर, हव। दूध दिही त दूहबे, अउ कहीं होगे तहन खेद ओदा। गली में परे हे, रोड में खड़े हे, अउ चल न भाई, कतको अनगिनत गाय देखा देबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे भैया, हे नी? त कर्म ल अच्छा बना के रखबो, बोलना अच्छा सार्थकता नहीं हे, कर्म ल हम अच्छा बनाबो त तो बनही। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जात पात के नाम में लड़ा देथे अउ बीच में अपन, हाँ, खोवा खात हे नी, मैं ऐसा, मैं ऐसा, वो हीरो बन गे, अउ ते अच्छा हे कहिके चमका देथे, वो चघ गे गद्दी में, अउ ते जें तें परे हे। का पावर हे तो? ता हम 1 रुपया के चावल, हाँ, 1 रुपया के चावल के पुरतन नहीं हन हमन, मैं बता देथों। मोर कर ज्यादा नेतागिरी करथे, तेला उसने कथों मैं, ते 1 रुपया के पुरतन नहीं हस ते। अउ तमाशा मत कर, तोर नाम में कार्ड हे? नहीं। काकर नाम हे? तोर घरवाली के। हाँ, त ओकर पाँव पर अउ चौं लखा। हमर कर नेतागिरी झन बघार ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सरकार तोला का समझे, ले न बता न भाई। मैं ऐसे, मैं ऐसे, अउ देखबे त 1 रुपया पुरतन नहीं हे। हवस, अउ का नेतागिरी करबे ते? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर सोच रथे, मैं बता देत हँव। हे नी? भाई, हमला 1 रुपया पुरतन नहीं समझे। हमर का नाम में रहिस कार्ड ह, तेला वो मन ला दे दिस। काबर? हमर आचरण खराब हे। 35 किलो चाउर ला बेच के मंद पिया सजा रहा। त तोर नाम में काबर राखे? तोर बाई के नाम में राखे। अउ नहीं लोग लइका ल खवही बिचारी। ते मरत चाहे बाँचस, त आचरण हमर खराब हे, वो अच्छा बन जाबो कबो थोरे बनबो रे भाई। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो ये बात हे रे भैया। हाँ, तो कोई चीज में अग्रसर होत हस ना, त तोर कर्म अच्छा रहे तब आगे बढ़। अउ कर्म में तो ठिकाना नहीं हे कहीं कुछु। अउ देख ना भी रोज झगरा, न्यूज ला देखबे नहीं तोर खोपड़ी खराब हो जाए। कते ले अइसे हो गया, कते ले हो गया, कहीं नहीं होय। सब अपन अपन बर मरत हे। मोला बने कही, तोला बने कही वाला बात हे, अउ का हे? हे नी? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो ये चीज में मत भुलाव, कर्म ल अपन अच्छा बनाव अउ परिवार ल सुरक्षित बनाव। हाँ, जे वो रद्दा म चल दिस ना, वो दुश्मनी छोही तोर, मैं बता देत हँव। हाँ, कतको ल देखे हन हमन, राजनीतिक चक्कर में गिरते सरी करजीला हो गे। हैं? ये सब बात हे दादा। तो जीवन ला सार्थक बनाव, परिवार ला अच्छा चलाव दादा। अउ जे ये चीज ला समझ गे, त परिवार सुधर गे, अउ अंते तंते करे, त गांव दुश्मनी बढ़ही। हाँ, अउ भाईचारा खतम होगे, बस बात अतकीच हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो भगवान के चरण कमल में मनोज कुमार देशमुख, राही देशमुख की ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में, भगवान मनोकामना पूर्ण करे। बंटी साहू भेड़िया नावा गांव से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। हम इकरे घरे भागवत होही ते। हाँ, एक कनी निवेदन हे दाई हो, खाली खाली हे ते मन इधर खसकाव, काबर ठंडा के दिन हे, ददा मन ला झलोक अउ माता मन ला झलोक। एका कनी खसक जाव, काबर ठंडा के दिन हे, पंडाल के ओ पार लोग लइका ल धर के आही, आन गांव, इधर खसक जाव, एका कनी निवेदन हे। हाँ, खसकाव। जगह हे ते मन, अब जगह च नहीं हे, कहाँ काकरो ऊपर थोरे बैठ जावे भाई। हाँ, एका कनी सामने आ जा। हाँ, एका कनी सामने खसक जाव कथे। हाँ, ये दे, ये दे, बीच कर पोंडा हे का ओकर? नहीं हे, ओकर कहीं गमला जागे हे? नहीं गा, वो पार कहा तोर पीछे में। हाँ, लइका सुते हे, भले सुताए रहा। हाँ, वो पार ला कहाथों दाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, इधर आओ। अब लइका सुता हे, तेला कहाँ कहाँ सर दिही गा? अउ सुते हे, सुते रहन दे, अउ खाली हे ते मन इधर खसकाव। अउ गोड़ हाथ लमाए ते सकेल। तीन झन के जगह ल घेरे हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अउ तीन तीन झन बइठ जाही गा, तेला दंदन ले लमा दे हे, त कहाँ बन? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। कहाँ जाबे? ये कैमरा वाली इलाका था। वो तो बने जगह हे, वो तोर कर छापा लगे हे। बीच में बइठे रह, कोनो टेंशन न हाथ, ऐ नहीं धक्का न फक्का, बीच में रहे रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोलो सुआ राम राम, हमारी तो वाणी जी, बोलो सुआ राम राम।